हरी हरी नाना, मोर नाना रे नाना हो, सुआ हो, कहि देबे पिया ला संदेसा रे सुआ हो, कहि देबे पिया ला संदेसा रे सुआ हो, कहि देबे पिया ला संदेसा रे सुआ हो, कहि देबे पिया ला संदेस। ले देखथव दाई हो दीदी हो, तुहरो मन घर सियान होही बहिनी हो, पर मोर घर के सियान बड़ा बनी होही दाई हो। बड़े सुबह के चाय ले पी के सियान ह घर ले निकले हवे, कोन जनी कहाँ आथे, कहाँ जाथे। ओला एक कनी के घर दुआर के संसो फिकर नइ हे वो दाई हो। उही डहर हमर घर सियनहा ल भैया हो, तुमन देखो ना, बता दो गा सियानिन ह बलाथे कहिके। ये सियान, आ ना तुमन हवो। अब बतर के दिन आगे रे सुअना, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश। अब बतर के दिन आगे रे सुअना, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश रे। अब बतर के, अब बतर के दिन आगे रे सुअना, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश। राम राम गा भैया मन ला, जय राम गा। राम राम गा गरीबा, जय राम, जय राम। अरे चलो गा, महूँ हा सुत के उठे हों, खेत डहर चल दे रहे हों। हमर घर टुरा के दाई ला बता नइ पाहों। अब वो हा थोरको नइ देखे तहन ये कहाँ गे सियान हा, काकर घर बइठ गे होही, अइसे कहिके वो हा कहे बर लग जथे। चलना चाहिए घर डहर, का हाल चाल हे? हमर घर सियनहा ला एक कनिक फिकर नइ हे दाई हो। वो लाल सा ल केहे रहेंव में हा, तुंहर घर झन लेगबे लाल सा, हमर घर सियनहा जादा खाए पिए नइ हे कहिके। कोन जनी कतिक अकन का पिया दे हे, का खवा दे हे। आ ले ले लाल सा, वो डोकरा के सेती तोरे भूसी खेद दूं मैं। काय वो, का होगे वो, घर में पहुंचन नइ पाहों, अउ यहाँ तोर चिल्लाटा शुरू होगे घर डहर वो, का होगे? कस वो? हाँ। बड़े सुबह के चाय ला पी के तुमन ह निकले हवो। हाँ। काकर घर तुमन जाके बइठे रहे सियान? ले देखे, अरे भई, मैं हा काकरो घर बइठे बर नइ गे रहेंव वो। अरे मैं हा सुत के उठे हों, ये दे रापा ला धर के खेत डहर गे रहेंव। अब तेच जानत हस, अरे भई, एक तो ये दे अभिन हाल में लाई चोपी सीते हन, त पानी ला निकालना हे कहिके मैं हा सुत के उठे हों, सीधा खेत डहर चल देंव वो। कस वो? हाँ। तैं कथस, रापा ला धर के मैं खेत डहर गे रहेंव सियानिन कहिके। हाँ। उही ला तुमन एक भाग बता देते। हाँ। मैं खेत डहर जात हों कहिके। हाँ। त मैं तुमला गली गली काबर खोजतेंव सियान, हाँ? हाँ, सही बात हे तोरो कहना हा। अब का हे तोला मैं हा बता नइ पाएंव वो। अब तेच जानत हस रे भई सियान आदमी, मैं रहेंव ते सुत के उठे हों, मैं कथों चल कहिके सीधा रापा ल धर के खेत डहर चल देंव वो। त कस वो? हाँ। ते घर में एके झन दिखथस, अउ टुरा मन कहाँ, एको झन नइ दिखे वो? ते लइका मन के बात ला करथस सियान। हाँ। सुबह के वो लइका मन ह घलो घर निकले हवे। हाँ। कोन जनी कदे पारा में जाके मन ह खेलत होही वो। ओहो। अरे यहाँ दे स्कूल जाए के बेरा हो गे हे। अब ये टुरा मन ला बेरा ह घलोक पता नहीं रहे वो। एक काम कर, एदे गली डहर ला ते पता लगा अउ एदे गली डहर ला मैं पता लगा दूं। हाँ सियनहा। जा तो भला कोई कर होही तो जल्दी बला के ला। मोर बेटा टोरन अउ बिरेन ला भैया हो, तुमन तो जानत हो गा, बता दूं तोर माँ बाप मन खोजत हे रे, जल्दी घर जा कहिके। ये टोरन ला, ये बिरेन, आ ना बेटा, आ ना रे। आहू, आहू रे। खुशी रह बेटा। अरे खुशी रह बेटा, खुशी रह गा। ए बिरेन। हाँ बाबूजी। अरे कहाँ चल दे रहे हो? यहाँ दे स्कूल जाए के बेरा हो गे हे गा। वाह बाबूजी, ती तो कथस गा, हाँ। सुत के उठे कर बेटा, मस्त नहा धो के आए कर, भगवान के पूजा पाठ ल कर ले कर, ओकर बाद ते ट्यूशन जाए कर कहिके, ट्यूशन से घर नहीं पहुँचे हों, तोर चिल्लाना चालू हो गे गा। अरे, ते हा ट्यूशन पढ़े ल गे रहे गा? हाँ बाबूजी। अरे मैं हा कोई खेले वेले ल भुला गे होही का कहिके खोजे बर निकले रहे हों गा। त छोटे कहाँ हे ओ टोरन हा? बाबूजी, ते ओकर काम ला जानथस न गा, सुत के उठथे अउ बांटी भौंरा खेले बर भुला जाथे, अउ कोई समय मिल गे त अपन दोस्त मन के साथ मैदान में जा क्रिकेट खेलथे बाबूजी। वाह रे टुरा, पता नहीं वो कत्ते दिन में सुधरही कथों मैं हा। फकत सुत के उठिस तहन फकत ओकर खेलई ज बूता हे। एक काम कर बेटा, हाँ बाबूजी। वो हा कोई कर खेलत होही, जा तो ओला तेहा जल्दी बला के लाबे, काबर स्कूल जाए के बेरा हो गे हे। ठीक है बाबूजी। ये भाई रे, पता नहीं मोर भाई कते तरफ के होही यार। अरे यहू गली ला खोज के आ गे हों, यहू गली ला खोज डरे हों। अच्छा ये गली बचे हे, ई तरफ जाके देखना चाहिए। या, काय भाई? अरे बाप रे, ते कैसे एकदम कोंटा कोंटा में लुका रहे थे रे। भाई, तोला अब्बड़ बेर के खोजत रहे हों यार। ऐसे का? चल बाबूजी तोला बुलात हे। हट यार, हम नहीं जान भाई। काबर रे? हमें बस 2 रुपया मांगबे भाई। अरे भाई, रोज के तो 2 रुपया तहू ला देथे, 2 रुपया महू ला देथे, फिर 2 रुपया ले कैसे करबे रे? वाह, दुकान में मस्त वाले खउआ हे। त हमन तो खाथन रे मस्त वाले खउआ, पार्ले जी। हट यार, हम पार्ले जी नहीं खान भाई। तब भाई? दुकान में मस्त वाले खउआ हे। पार्ले जी से भी अच्छा रे। हाँ। का खउआ भाई? बाबा जी का ठुल्लू। हाँ? हाँ, मस्त लागथे भाई। ये कैसे खउआ हे रे? मस्त लागथे। ABCD, टकाटक, टेढ़े मेढ़े, बिंगो, बाजीराव, सोया स्टिक, एमन सब खउआच के नाम हे रे। दाजी। ये कंपनी वाले मन घलो नाना प्रकार के नाम रखथे यार। हाँ। अरे, हाँ? ये काय रे? ए, तोर दिमाग खराब हे का पगला? काबर रे? एला मत छू। नहीं ते? सबके मोबाइल मन कवरेज क्षेत्र ले बहिर हो जाही भाई। कवरेज क्षेत्र से बाहर? हाँ। ये का हरे ते मेरे? ये टावर हे भाई। टावर हे? हाँ। ये का के टावर हे रे? एयरटेल। अउ ये? आइडिया। अउ ये हरे? जियो। अरे बाप रे, सबो प्रकार कंपनी टावर तोर ऊपर हे का? दाजी। चल बाबूजी तोला बुलात हे भाई। चल, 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 चल। का खबर हे? दाई। हाँ बेटा। मैं पाँ करत हूँ दाई। खुशी रह टोरन लाल। याद हमें ददा आ गे। त ले न ते पाँव पल्लगी करबे धुन चुप्पे खड़े रहबे गा? वाह रे, वाह रे। कोन ह इसने अपन लोग लइका के पाँव परत होही रे? वाह, त ती तो दिन केहे हस। का कहे हों? हाँ ददा, अइसे कहिके। या। हाँ। एला मैं इसने बात के लाइन में आ रे ददा कहिके बला हँव, त वह कइसे तिही मोर बाप बन जाबे? चल पाँव पर। मैं पाँव करत हँव ददा। खुशी रह। कस रे, बिहने फजर के ते घर ले निकले रथस, तोला पढ़ई लिखई के फिकर नइ रहे रे? देख बेटा, हाँ। अरे जल्दी से तुमन हा खाना वाना खा लेव। हाँ। अउ स्कूल जाव कथों गा। दाई वो। का बेटा, काबर रोथस दद्दू? मोला भातू दे ना। आई? हाँ। मैं तो खाना बना डरे हूँ बेटा। हट, मैं खाना वाना नी खाऊं, मैं भात खाहूं, भात। आई? हाँ। उही ला भात कथे, उही ला खाना कथे रे, मैं जल्दी निकालत हूँ बेटा। जल्दी दे दाई। ये ले बैठो बेटा। या, माता वाला चटई हे रामा, बैठ जा भाई। दाई, मोला एकदम जाड़ लगत दाई, एक कन कूलर ला चालू कर तो। कूलर ह ठंडा दिन के नोहे बेटा। जल्दी दे। गर्मी दिन के हरे रे। या मत ये ले बेटा, जल्दी खाना खाव गा। दी, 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 दी। भाई, आई? ले चल खा भाई। आ, नाव जाओ। दद्दू, आई? ले खा भाई। आ! भाई, आई? मैं तोला छोटे भाई कहिके बड़े प्रेम से अपन हाथ से तोला खाना खिलात रहेंव रे। महूं बड़े भाई खवात के बड़े प्रेम से खात रहेंव रे। ते तो मोर हाथ ला चाब देस भाई। ते कर मशीन में हाथ ला डार देते। मशीन तो नहीं आते, हाथ हे कि भात हे भाई। हाँ भाई। सरावरी। ले चल खा भाई। दाई। काय बेटा? मोला खवा ना दाई। तोला खवात हूँ बेटा, ये ले खा ले बेटा। दुख न लागिहै माँ तेरी अँखियाँ, दुख न लागिहै माँ तेरी अँखियाँ, मेरे लिए तू जागी है सारी सारी रतिया। मेरी निंदिया भी तेरी निंदिया पे वारी वारी है। हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, बड़ी ही प्यारी है। हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ। आई? का साग हरे रे? या, आज हमर का मड़ई हे कि नहीं भाई? हमर दाई हा हमर मन बर मुसवा खुला रांधे का भाई? हे! तोला साग भी पहचाने नहीं आथे रे। का साग हे भाई? अरे करू हरे करेला बरी, अउ तरे मा मिठाथे। मिठाथे। अउ लसुन गोंदली के छुनुर छैया। छैया। हरदिया रंगाथे रे बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। करू हरे करेला बरी तरे मा मिठाथे, लसुन गोंदली छुनुर छैया, हरदिया रंगाथे रे बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे, बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे गा, बासी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे गा, बासी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे गा, बासी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे गा, बासी मा सुहाथे। लदबद अउ तिवरा दार पेट ला फुलाथे गा, पेट ला फुलाथे। लदबद हा तिवरा दार पेट ला फुलाथे गा, पेट ला फुलाथे। लदबद हा तिवरा दार पेट ला फुलाथे गा, पेट ला फुलाथे। लदबद हा तिवरा दार पेट ला फुलाथे गा, पेट ला फुलाथे। कर कर हा जीभी काला, कर कर हा जीभी काला, खाय ल खजुवाथे रे बकरी के लाल मिर्चा। रोवाथे, बखरी के लाल मिर्चा, लइका ला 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 रोवाथे। भाई, ए भाई, एक कन टांग तो भाई, टांग। ए पत्थर बा, ए पत्थर बा भाई, वाह, वाह। अरे, कते ह इसने भात बासी ल थैली म धरत होही कथों में ह। वाह, ए त मोर मध्यान्ह भोजन हे गा। अरे, त स्कूल में मध्यान्ह भोजन मिलथे त अउ का धरे हे? वाह, वाह, भात देथन, भात देथन के भात ल गिल्ला चिपरी कर देथे। अरे, कभू कभू हो जाथे गा रांधत रांधत। अउ दार देथन, दार देथन के नहीं गा? हाँ। दार में वो पसियल डार देथे। वाह रे। ओकरे सेती नहीं गा? हाँ। मैं एक थैली में भात धरे हूँ, हाँ। अउ एक थैली में साग धरे हूँ। हाँ। मोर बर दार वाला थैली नहीं सिलवास हवं। वाह। मोर बर दार वाला थैली सिलवाबे ना, हाँ। त वाटर प्रूफ करबे, दार चुचुवा जनो। वाह रे लइका, एकर मारे तो नहीं मैं थर्रा जाथों। कोन जनी कते टेलर हे एकर बर वहाँ वाटर प्रूफ के थैली सिल डरही। हाँ। अच्छा, हाँ, हमर नाचा पालती में तो एक झन टेलर हे रे। कोन हे गा? वाह, अरे हमर बेंजो मास्टर तो एक नंबर टेलर हे। इया। त? ओला त अभी टूरी खोजे में फुर्सत नहीं हे गा। वाह। वो ह त अब खोजे ल बंद कर दे रे भई, ये साल घर उचाबो गा, अब बिहाव नहीं करन किहिसे, मैं पूछे हंव ओ दिन। टूरी नहीं मिले त ओकर नींद पर गे। वाह, वइसन नो हे गा, घर ला बना ले लेन कहाथे। अच्छा, अच्छा भाई। ले बेटा, जल्दी जाओ, ये समय होत हे गा। अच्छा भाई। माँ। हाँ बेटा। किताब ला दे ना माँ। ये ले तोर किताब बेटा। भाई वो। काबर रोथस रे? का होगे तोर ला? मोर पट्टी ल दे ना। ए दाई। हाँ, हाँ। त तो तोर पट्टी ल फोर डरे हवस बेटा। त ओ टूरी मोला मारही त मैं देखत रहूं दा। अई कस गा? हाँ। वो नोनी तोला हाथ मारिस होही तोरन ला। हाँ। उहू ला त हाथ मार लेते बेटा। हाथ हम हाथ में नहीं मारन हम। हाथ में मारतन त हमला बने नहीं लागे दाई। हाँ। हम पट्टी मारतन ना, मुड़ी कान के फूटत ले, त बने लागथे। तोरन ला, आई? तोर पट्टी में नोनी ल मार दे बेटा। हाँ। तोर पट्टी हा फूट गे हवे रे। हाँ। मैं तोर बाबूजी ला काली, हाँ। ये बेलोदी के बाजार भेजहूं बेटा। हाँ। अउ उहाँ ले तोर बर नया पट्टी मंगा दूं दद्दू। हाँ, मंगाबे। हाँ बेटा। अउ नड्डा तको। नड्डा घला मंगाहूं गा। चल भाई। चल भाई। ले, खुश रह बेटा। खुश रह बेटा, खुश रह गा। ले बढ़िया पढ़हू गा, हमन खेत जात हन ना। हाँ बाबूजी। अब मोर बर मुंगेसा लाबे गा। हाँ, ले तोर बर मुंगेसा लहूं। अउ लाखड़ी तको। ले चल लाखड़ी तक लहूं गा। भाई रे, आई? एक बात बता यार, हाँ। हमन ह जाए बर स्कूल जाबो, हाँ। अउ स्कूल जाके बाद पढ़बो, हाँ। फिर पढ़े के बाद, हाँ। बड़े बाढ़ जाबो, हाँ। अउ बड़े बाढ़े के बाद, हाँ। ते का बनबे भाई? मैं बड़े बाढ़हूं तान का बन, हाँ, मैं जान डरे। का रे? मैं जान डरे भाई। का रे? मैं बड़े बाढ़हूं नी, हाँ। तान दू लइका के बाप बनहूं। हाँ। अरे, वो तो ते बनबेच करबे रे। आय? फेर मैं वइसे थोड़ी ना पूछत रहेंव भाई। त? बड़े बाढ़बे ना, हाँ। त नौकरी करबे या किसानी करबे, कहिके पूछत रहेंव भाई। नौकरी मिलही त नौकरी करबो यार। हाँ। नहीं त नांगर बइला दिखतेच हे भाई। हे ना भाई? लेकिन एकर लिए बहुत मेहनत, हाँ। बहुत परिश्रम करना पड़ही भाई। हाँ। जइसे कि पढ़े के बाद देख, कोई डॉक्टर बन गे। हाँ, मैं बनहूं, ए टूरा मन ला पलल पलल सूजी दूं। पढ़े के बाद, हाँ। कोई मास्टर बन गे। मैं बनहूं। कोई इंजीनियर बन गे। कोई वकील बन गे। मैं बनहूं। कोई पुलिस इंस्पेक्टर बन गे। मैं बनहूं। अरे, अउ ते अउ, पढ़े के बाद कोई हमर देश के, हाँ। नेता भी बन गे मोर भाई। मैं बनहूं, ए बखत तो सरपंच चुनाव लड़ूंगी भाई। भाई, हैं? लेकिन पढ़ई में बहुत मजा हे यार। अइसे का? हाँ मोर भाई। का मजा हे भाई? अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। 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 बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, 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 बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। दो एकम दो, दो दूने चार, दो तिया 15। आज ले तोला दो के पहाड़ा याद नहीं रे। अरे तोर ले छोटे छोटे ए लइका मन ला देख, इंग्लिश मीडियम में जाथे, ABCD याद करथे, 1 2 का 4 याद करके आथे, लेकिन तोर से दो के पहाड़ा भी याद नहीं होथे। त धीरे धीरे सीखबो ना भाई। कब सीख जबे भाई? बिहाव के बाद सीखबो। अरे भाई, शादी के बाद काकर पास ओतना समय जेमे पढ़े बर निकालही? अरे शादी के बाद सब अपन अपन काम धंधा व्यवसाय में जुट जाथे मोर भाई। हमर उमर अभी छोटे हे, जतना पढ़ना लिखना हे अभी से ही चालू कर सकथन मोर भाई। अइसे का? हाँ मोर भाई, पता नहीं ते पढ़े में काबर दिमाग नहीं लगास। यदि एक बार ते पढ़े में दिमाग लगाबे ना तो रनलाल, तोर मन ये कही कि वाकई में हमेशा मैं पढ़ते रहता हूँ, पढ़ते रहता हूँ, पढ़ते रहता हूँ। अइसे का? हाँ मोर भाई। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार, भाई तोरनलाल। आई? अरे पढ़ाई में दिमाग लगा यार। हाँ। बहुत मजा हे भाई। अइसे का? अरे बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, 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 बड़ा मजा आथे। स्कूल आ गेन भाई। स्कूल आ गेन भाई। का लिखा हे रे? मैं इज्जत जोड़ के पढ़ूं। हाँ, सब तो उसने पढ़थे भाई। सा में बड़े अक मात्रा सा। बिल्कुल सही। सा। अरे एक साथ बोलना भाई। सास। अरे पूरा पूरा एक साथ बोल। शासकीय प्राथमिक शाला भूसलेरेंग। अरे। इतना मस्त मस्त मोटा मोटा अक्षर में लिखा हे, हाँ? सुंदर सुंदर शब्द में लिखा हे तो समझ नहीं आथे रे। हाँ? शासकीय प्राथमिक शाला, हाँ? ग्राम भूसरेंगा, अइसे लिखा हे। वाह, मैं जानत रहे हूँ, मैं जानतेच हूँ, मैं राहत, अच्छा। तो कइसे करथे कहिके हे। उल्टा पुल्टा भय संसार, हाँ। नाव मुड़ला मुड़े लोहार। ये बिचारा जानत रहिसे, हाँ। मैं नी जानत रहे हूँ। समय ल देख के बज गे तेला। या, नौने पाव होगे भाई। अरे भाई, ओला ठीक से भी तो बोले कर यार। हाँ। अरे ओला 8:45 कथे। अरे। लेकिन लगथे तोर घड़ी अनट्रेल हो चुके हे। हाँ। देख, हाँ। पूरा पूरा 10 बज चुके हे भाई। अरे हाँ यार। स्कूल के गेट घलो खुल गे। हाँ। मोला लगथे कि गुरुजी आ गे। हाँ। जल्दी चल भाई, नहीं तो हमला भयानक मार पड़ही भाई। चल, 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 चल भाई। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार। बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। याद हमें गुरुजी आ गे। गुरुजी, त लेन तोर स्कूल में आव त पाँव पर लगी त कोन नी करत ते तो जी। मैं तोर पाँव पर हूँ रे। वाह, त हमें ममा कहे जतन त कइसे टपा टप पाँव परथे। एकर मतलब मैं तोर ममा हूँ रे। अउ पैसा देथे। का देथे? पैसा देथे। पैसा दी। मैं तुम्हारा गुरु हूँ। हाँ गुरु। ए! हाँ गुरु नहीं बोलना। हाँ गुरु नहीं बोलना। हाँ। हाँ। गुरु। गुरु। क्या हुआ? हाँ गुरु। मैं तुम्हारे क्लास के क्या हूँ? गुरु। हाँ। तुम क्लास के क्या हो जानते ना? Yes sir. तुम क्लास क्या हो? मैं क्लास का चैप्टिन हूँ। कैप्टन बोले जाते हैं। हाँ, उसना हूँ। और लड़की लोग कहाँ रे? ए टूरी मन रोज के देरी करथे जी। हाँ। मैं चिल्लात हे मन ला। ए टूरी हो, लड़की वाले टूरी, गर्ल्स, वाह। छोकरियों। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। कितने हो गए माइक? हाँ, आगे। क्यों रे? अतना लेट काबर होइस रे? गुरुजी, हाँ? ये चंदा टूरी ना, हाँ। पानी भरे बर गे रिहिस गुरुजी। पानी भरे बर गे रिहिस। लगा ना, लगा, लगा। और समय में स्कूल आकर बताता हूँ। जी गुरुजी। लगा के तो था। और सभी बच्चे लाइन मार बैठना है। गुरुजी, ओए। हम लाइन मार के बैठन। लाइन मार के। बैठ जाओ, बैठ जाओ। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। ये दे, आधा ते टूरी के नाम लग मोला स्कूल आन नहीं पायो। कैसे हो गए? ओ देख तो, ओ टूरी मोला आँखी मारत हे। अरे! नहीं मारे गुरुजी, झूठ बोलत हे। मारिस हे, मारिस हे। कैसे मारिस रे? ऐसे, ऐसे मारिस। ओकर आँखी उठे तो का कर डारी हो? यार, एकर आँखी अप्पर टिप्पर हे का जी? हाँ, ओ चुप रहा वाला। ले, चुप या तोर बकाली पीपी लूँ ना। जखा डरे तिया। का कहते हो रे? तो करो तो दियो। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। मैं हाजिरी ले रहा हूँ। Yes sir. बीच में कोई डिस्टर्ब नहीं करेगा। Yes sir. क्या नहीं करेगा? डिस्टर्ब। और फालतू में क्या बैठिए? एकर आदत खराब हे। हाँ। सुधर। कुमारी रेखा। जी गुरुजी। ऐसी लड़की मैंने पहली बार देखा। वो सब बुलबुल वाले नइ देखे रहेंव। तो मैं बइठे बोलते, बइठे बोले। कोन बइठे हे? बेवकूफ नहीं तो। कुमारी चंदा। जी गुरुजी। बैठ जाओ। अरे लाइट ला बंद करो यार, लाइट ला बंद कर भगवान। वो चंदा हो गई जी। चंदा यहाँ बैठे कहाँ रुकी हो रे? अब बीच में कोई डिस्टर्ब किया ना, हाँ। उठा के फेंक दूंगा मैं। Yes sir. क्या कर दूंगा? उठा फेंक दूं। अच्छा। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। वीरेंद्र कुमार। Yes sir. बैठ जाओ। तोरा लाल। चल टूरी, चल टूरी। गोबर के पेड़ थे? नहीं। तोरा लाल। Yes sir. हैं। ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes sir. ऐसा? ऐसा। अरे रे, ऐसा। धक धक करने लगा। भाई साहब, लो। एक कान खोल के थो। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। ऐसा से क्यों करते हो रे? वाह, चांटी मिर्गा निकलने का डर रहता है तो। तो? कैसे बंद कर दिस मोला? हेलो। ऐसा से क्यों करते हो रे? वाह, चांटी मिर्गा निकलने का डर रहता है तो। तो? छर्राना पड़ता है। अच्छा। चाप देंगे तो तेरा क्या जाएगा? चाप दे तो क्या क्या? और सभी बच्चे, याद करके आए हो? Yes sir. ऐसे? Yes sir. इसमें कोई डरने की बात नहीं ना? नहीं, मोला तो डर्रा झन। ऐसे? Yes sir. हाँ। तब ये बताओ, पहले किधर से पूछे? पाछू डाहर ले पूछ जी। क्यों? टूरी मन गधी। और टूरा मन है? टूरी मन गधी गए हे। अच्छा, और लड़का मन है? और हमन होशियार के, हाँ। ऐसे? हाँ। ये बता, अच्छा, कुमारी रेखा, खड़ो बेटी। खड़े हो जा बेटी। ए, तुम बेटी नहीं बोल सकते। बेटी गुरुजी के समानता नहीं है यार। अच्छा, ये बताओ कि महात्मा गांधी को गोली किसने मारा? भगवान कसम मैं नहीं जानों जी। हमर डोकी दाई कसम हम नहीं जानन। महात्मा गांधी गोली कोन मारिस? तब मैं का जानों? ओ भाई, तो मैं दाई सन तीजा करे हूँ। कोन मारिस बेटी? महात्मा गांधी के गोली नाथूराम गोडसे ने मारी। वो दे, उही अरे साले, अभी हमला बिना जबरन के फांसी हो जाती दाई। का किहिस रे? ओ का गोडसी किहिस जी? गोडसी किहिस। अरे नाथूराम गोडसे। Yes sir. कोन मारिस बेटा? नाथूराम गोडसे। और ये का है रे? वो याद करे के तरीका है। कैसे? गोड से। गुड। ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes sir. कैसा? ऐसा। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। कुमारी चंदा, खड़ो बेटी। हेलो। 1 से 20 तक याद है ना? जी गुरुजी। पाँच दो का कविता सुनाओ। जी गुरुजी। हाँ। दे मोला, दे मोला। मोला फंसा के डारे चारा, मया गहरी मता के, पहिली मोर मया ला मथानी कस मत के, टूरा तोला अब का हो गे रे। मोला फंसा के डारे चारा, मोला फंसा के डारे चारा, मया गहरी मता के। पहिली मोर मया ला मथानी कस मत के, टूरा तोला अब का हो गे रे। पहिली मोर मया ला मथानी कस मत के, टूरा तोला अब का हो गे रे। टूरा तोला अब का हो गे ना, टूरा तोला अब का हो गे रे। टूरा तोला अब का हो गे ना, टूरा तोला अब का हो गे। पहिली मोर मया ला मथानी। या, पिक्चर चालू होय नहीं, गुंडा आ गे हे। गुंडा। अमरीश पुरी, सोम सोम सामो सासा, मुगैम्बो खुश हुआ। पाँच दो कविता ठीक है रे। ये दाई, ये दादा। ओला मत मार, मोला पिराथे जी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।